प्रणाम भोजपुरी समाज। आज सुबह सुबह एगो गाना रिलीज भइल बा सुपर स्टार पावर स्टार द रियल किंग ऑफ भोजपुरी पवन सिंह जी की आवाज़ में, जौना के नाम ह गलते चलते बा। आज के समाज में जौन घटना घट रहल बा सेम वही चीज़ के वही सच्चाई के लेके पवन सिंह जी एगो गाना आज रिलीज कैले बानी। वो गाना के हमनी के यूट्यूब के माध्यम से सुन सकतनी जा। ग्लोबल म्यूजिक जंक्शन जौन की यूट्यूब के चैनल बड़ुए, वो चैनल पर वह जाई, जाके वो गाना के वीडियो देखी, वो गाना के अपन प्यार दी दुलार दी। वो गाना के खास बात कल जाए तो वो गाना में एगो बहुत ही ज़्यादा विशेष चीज़ बा। विशेष चीज़ ई बा कि पवन सिंह जी के जितने सुंदर आवाज़ बा वह आवाज़ के दीवाना पूरा हमनी के भोजपुरिया समाज बा। वैसे ही पवन सिंह जी के जो देसीला डांस होला, खाटी जो ठुमका होला, वो बस मात्र पवन सिंह जी ही जानीला। एगो मर्द के कैसे नाचे के चाही ई पवन सिंह जी खूब निमन से जानीला। उहे चीज़ के पवन सिंह जी वो गाना में पेश कैले बानी। वो ठुमका के दीवाना हो जाए रउआ एकदम रियली। वो वीडियो के एक बार जरूर देखी। जब एक बार रउआ देखब तो हम वादा कर रहल बानी कि वो वीडियो के रउआ बार बार देखब। काहे कि वो वीडियो के सब मेन आकर्षण करे वाला पवन सिंह जी के डांस बड़ुए, पवन सिंह जी के गायकी बड़ुए। पूरा वीडियो के बात कल जाओ तो वो वीडियो के गाना एकदम ज़बरदस्त बा। वो वीडियो के म्यूजिक उतने माइंड ब्लोइंग बड़ुए। वो वीडियो के डायरेक्टर जौन डायरेक्शन दिले बने, जौन उनमें हीरोइन काम कैले बाड़ी, सब लोग एक से बढ़कर एक सुपर हिट काम कैले बा लोग। अब पूरा जोड़ी जब मिल के पवन सिंह जी के एगो गाना के रूप में निकले ले तो वो गाना एकदम हाई लेवल के होला, गर्दा होला, एकदम धुआंधार होला। तो रउआ लोग अभी तक ले एक गाना के नहीं सुन ले तो समय मत नष्ट करी और जाई ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे रउआ जाके वो गाना के सुनी और कमेंट करके बताई हमनी के भोजपुरिया शेर पवन सिंह जी एक गाना के कैसन गवले बनी और रउआ कितना मजा आ रहल बा, जरूर कमेंट करके बताई। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।